आजेरो कार्यक्रम स्वर्गवासी ज्ञानोबा नामदेव राठोड ये बापून देवाज्ञा वेगी जेन आज 12 दन वेगे, 11 दन वेगे। हा, आणि ये राठोड परिवारे पर दुखेरो डोंगर कोसळगो। दुखे माई सुख मळे सारू गामे गामेर आयु ये भजनी मंडळ, गामे गामेर आयु ये पैपामळ। वा वा। गणगोत सगासेण से आता उपस्थित वेगे। वा रे वा। आणि आबे लोक संभळायवाळ हरे भक्त परायण गुरुवर्य रामराव महाराज आणि आंग एक बापू संभळायवाळो छ। हा वा। कारण सेवा भाया जेता भाया सामकी याडी जगदंबा देवी। वा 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 वा। सेना हरो भरो कर वसंतराव नायकडा। वा रे वा। आणि बेटी मंडळी सेर पाव दर्शन लेजू, मारे बारक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तयाच विद्या महापुण्य राशी, नमस्कार माझे श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। कपेश्वरी रामराव महाराज की जय। गुंडा बापू महाराज की जय। स्वर्गवासी माजी दादा की जय। स्वर्गवासी गणेश बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। वीणावाळी माऊ आवे। ए बोबरावाळी माऊ आवे। बोबरा तोडताई ना जनाजिया धोए। ए बोबरावाळी माऊ। हाक मारू वीणावाळी मावे। दोन हाक मारू जलमेवाळी मावे। पैदा करताई भजन बोलाई। ए बोलायवाळी माऊ। हालो लागत आजरे करिया मारे। ए बेटे दे रे हरदे मा। सुते दे रे सपने मा। जग मग चराचरेम वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती। वा वा। हॅलो। सेवा भाया जेता भाया, हॅलो। सामकी याडी जगदंबा देवी। अरे वा। हाव। सेवा भाया पेलो गण लीधो। हा, लीधो, लीधो। पेलो भजन लीधो। हा, बरे। काई केलागो? हा। तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा रकाड मेरी माया। लजा रकाड मेरी माया। हाव। कारण सेवा भाया बिना देव छेनी। अरे वा, अरे वा। पोरा बिना काशी छेनी। हा, छेनी। असे संत गोरमाटी माई वेन चले गे। अरे वा, अरे वा। असे संत हा, गोरमाटी वेन चले गे। मग का केलो छू? हाव। सेवा सगुणारो नाम सारी जगे माई छ। ए बोला। बणजारा तारो साधू एक लागे माई छ। बणजारा तारो साधू एक लागे माई छ। हॅलो। सेवा सगुणारो नाम सारी जगे माई छ। बणजारा तारो साधू एक लागे माई छ। बणजारा तारो साधू एक लागे माई छ। हो। सेवा सगुणारो नाम सारी जगे माई छ। बणजारा तारो साधू एक लागे माई छ। बंजारा तारो साधू एक लागे माई छ। सेवा सगुणारो नाम सारी जगे माई छ। बणजारा तारो साधू एक लागे माई छ। बणजारा तारो साधू एक कोनी अंत। सारी जगेरो ज्ञान तार माते माई छ। बणजारा तारो साधु एक लाखे माई छ। बणजारा तारो साधु एक लाखे माई छ। हो। घणे साधु संत दिटे। अरे वा। जगे माई साधु संत भक्कम वेगे। हा, वेगे, वेगे। काई काई साधु संत तो जेले माई चिलटा कटारे छ। वा, वा, वा। पण सेवा भाया सरीको संत हा, वा। गोरमाटी माई लाभेनी। हा, लाभेनी, लाभेनी। हा, वा। अरे वा। वसे संत गोरमाटी माई लाभेनी। हा, लाभेनी। मग का केरो छू? वा। जूर मोतीरी जाज भरन। जुडी जारो तो बेपार करेन। गोरमाटीरो साधु एक लाखे माई छ। बणजारा तारो साधु एक लाखे माई छ। बणजारा तारो साधु एक लाखे माई छ। हा, लो परती लो। ये भजनेबद्दल। नाम को? हा? ये भजनेबद्दल देवीदास चव्हाण। हा, ये मार बापू सामती, ये नाना सामती 120 रुपया सभे भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। मन तो वाटो। हा। सातबारा कोरो जाऊस काय को? जायनी, जायनी। पण जायनी। बरे वा। हा। येन पण हनुमंतवाडी कच। हावने। हा वा। वा। येन हनुमंतवाडी कच। हा, बरे वा, बरे। हा वा। मन केर गरज छे चा। वा, वा, वा। काय की मन आता दिवाणा वेगो। जसेक थाम हनुमान उडान मारच, जसेक थामन। काय? हनुमान उडान मारच, हनुमंतवाडी छ। हा वा। हा वा। हनुमंतवाडी। बरे वा। ई तांडो म्हणजे असो। हा वा। एक नंबरेरो तांडो। हा वा, एक नंबरेरो तांडो महाराज। पुन्हा निर्व्यसनी तांडो। बरे वा, बरे वा। एक पण मनक्या दारू पियेनी। हा, अबे ताणे कनाराव गेचा, एक पण मनक्या दारू पियेवाळो दकाय कोनी महाराज। कसं हसरे जो तम? हा वा। दकाय कोनी, हमेन दकाय कोनी करन केरेचा। या। हा वा। जे छ जोगळ केरो छु मग। वा, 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 वा। हा। बरे वा। पूर्ण तांडो निर्व्यसनी। हा वा। पूर्ण तांडो। वा, निर्व्यसनी। आणि अक्का अक्का तांडो माळकरी छ। बरे वा, माळकरी। आतेर माटी मनक्या माळकरी। हा वा। बाई मनक्या माळकरी। माळकरी, माळकरी। छिपट्याभर माळकरी। आतेर कतरी कतरा पण माळकरी छ महाराज। काय? कतरी कतरा। तू काय? वो माटी मनक्याच काय तो वो काय हाटेन जान लावाळ छ काय? हा रे, उई वात बरोबर छ। हा वा। हा। से निर्व्यसनी तांडो। बरे वा। आणि मेन वात कु काई? हा वा। मेन वात। वा। ये तांडेम पिसार कमी छे चा। हा वा, हा वा। अतरा चढा मत बेतीस थांब। काय? हमेन माहित छ कशाने केरो छो कोण तू। अरे जे छ जोगळ केरो छु मग। हा वा। हा, मग मार दुसरी वणाच मानताय। बरे वा। हा। तांडे पिसार छे, कमी छे चा। वा, वा, वा। का की तांडो एक नंबरेरो छ। बरे वा। मग केला कोनी? हा वा। असे साधू संत वेगे छ। बरे वा। हा। कारण सेवा भायान वंदन करू लागच। हा वा। वो सेवा भायान हाक मारू लागच। बरे वा। कारण भजन काय केवच? हा वा। स्वर्गेन गोतो अन होटवा गोतो। ओ, होटवा गोतो, कत लाख वेगे सा। ए बोल, बोल। लाख वेगे सा। गुरुरो देव सेवाला, गुरुरो देव सेवाला, गुरुरो देव सेवाला, गुरुरो देव सेवाला। गुरुरो देव सेवाला, गुरुरो देव सेवाला, गुरुरो देव सेवाला, गुरुरो देव सेवाला। तोन फसाई। हा भाई। जान तोन मेली आई। जगदंब याडी तोन फसाई। स्वर्गले जान तोन मेली आई। कन आयेची रे बाबालाल गुरु रे। देव सेवाला। देव सेवाला, गुरुरो देव सेवाला। स्वर्गेन गोतो अन होटवा गोतो। स्वर्गेन गोतो अन होटवा गोतो, तोन कतराक वेगे सा। तोन कतराक वेगे सा। गुरुरो देव सेवाला, गुरुरो देव सेवाला। हाव, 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 हाव। भजन के लागो। वा, वा, वा। स्वर्गेन गोतो अन होटवा गोतो। तोन कतराक वेगे साल। गुरुरो देव सेवालाल। गुरुरो देव सेवालाल। हाव। हाव। गुरुरो देव सेवालाल। हाव। वन वंदन करू लागच। अरे वा। मग काय केरो छु? हाव रे। जना जगदंबा याडी सेवा भायारो लारो लीधी। हा, लीधी, लीधी। बादेम किंवा थांब दशा। हा। फुजराबाई ज्ञानबा राठोड। हा। ये बापूर धर्मपत्नी हाव। बापूर आत्मार चिरकाल शांती मळीन चाय करन ये याडी सामती 101 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। जना जगदंबा याडी सेवा भायारो लारो लीदी। अरे वा। आणि सेवा भायान के लागी। हा, के लागी। सेवालाल। हा। वाया करल मांदा। हा, करल। आवाज कमी करू दसे। वाया करल। करल। पण सेवा भाया के लागो। हा बा। ए याडी। अरे वा। मन धरती परे छोरी से भाया भाया कच। हा, कच, कच। मन भाई मानच। अरे वा। म इंदुती काई वाया करे वाळो छु। हा बा। जना सेवा भाया स्वर्गेन गो। हा बा। कसेन गो? काई कसेन गो? हा, बरे, बरे। देखनी, नसबेन गो तो भाया स्वर्ग लोकुमा। जोड छे चारे भायार करमे मा। नसबेन गो तो भाया स्वर्ग लोकुमा। जोड छे चारे भायार करमे मा। वा, वा। ब्रह्मचारी वेतो रे मारो लाल। देव सेवालाल, देव सेवालाल। स्वर्गेन गो तो अन होटो आऊ को तो। स्वर्गेन गो तो अन होटो आऊ को तो, तोन कतराक वेगे साल, तोन कतराक वेगे साल। देव सेवालाल। हे हो। देव सेवालाल, देव सेवालाल। झट मार दिनी याडी सेवालालेन। वा भाई वा। छोडी आई याडी स्वर्ग लोकुमा। वा, वा। झट मार दिनी याडी सेवालालेन। भाई वा। छोडी आई याडी स्वर्ग लोकुमा। वा, वा। सेवा भाया रोकी दी तू हाल गोरू रो। देव सेवालाल। हे हो। देव सेवालाल, देव सेवालाल। जना, हा, सेवा भाया जगदंबा याडीन के लागो। वा, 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 वा। ए याडी। अरे वा। मन धरती परे छोरी से भाया भाया कच। हा, कच, कच। मन भाई मानच। अरे वा। जना जगदंबा याडी। हा, वा। सेवा भायान उचच नसाबेन स्वर्गेम लेगी। हा, लेगी, लेगी। के लागी। वा। तू धरती परे काय तो स्वर्गेर परी दिसाडन लावचू। हा, लावचू, लावचू। स्वर्गेन झेलेगी। लेगी, लेगी। आणि वत जाणताणी दिटे। वा। तो सेवा। हॅलो। हा। हा। तो सेवा भायार नसीबेम एकी छोरी कोनी वेती। कोनी वेती, कोनी वेती। हा। वा। सेवा भायार नसीबेम। वा, बोल, बोल। एकी छोरी कोनी वेती। हा, कोनी वेती। कसेन री? वा। काय की नसीबेम तो ब्रह्मचारी रे। अरे वा, अरे वा। हाव। हाव। पण वत जगदंबा याडीन वाटो। हाव। वत जगदंबा याडीन अपमान वाटेन लागो। हा, वाटेन लागो। पण जगदंबा याडी काय कीदी? वा। सेवा भायान चाट मारी। हा, मारी, मारी। सेवा भायान उचा छोडी आई। अरे वा। पण धरती पर आणताणी काय कीदी? हा, काई? देखनी, हा। डोकरीरो याडी रूप बदलाई। भाई वा। धर्मणी याडी रे आंगणेम आई। डोकरीरो याडी रूप बदलाई। वा, वा, वा। धर्मणी याडी रे आंगणेम आई। सेवा भाया रोकी दी तू। देव सेवालाल, देव सेवालाल, हो। देव सेवालाल। स्वर्गेन गो तो अन होटो आऊ को तो। स्वर्गेन गो तो अन होटो आऊ को तो, तोन कतराक वेगे साल, तोन कतराक वेगे साल। देव सेवालाल, देव सेवालाल, ए हो। देव सेवालाल, देव सेवालाल। आओ हो, हो, हो। करण, वा। मस्त भजन चालू छ। हा बा। हा। मस्त भजन चालू छ, सांभळेवाळ सांभळेच, बोलेवाळ बोलरेच। बरे वा, बरे वा। आंगेती आचो मार युट्यूब चॅनल चालू छ। हा बने। हा वा। वा। मन आती देशेम पुचायवाळो। वा। मार मामारो युट्यूब चॅनल। हा वा। प्रेम बंजारा युट्यूब चॅनल। बरे वा। इंदूर चॅनलेन लाईक करो। हा वा। शेअर करो। करो, करो। काई करो? लाईक करो। लाईक करो। हा वा। शेअर करो। हा वा, न ओत कोणताने घंटी रच ओन पकडन हलाव। काय? घंटी, घंटी। घंटी रच भी आवाज करे, हमार बाटी जिरगी मार। घंटी दाब कोनी रे। हा वा। हॅलो। हमार छे। हॅलो। तारेच भरोसे छ बापू। तू आवाज। ये भजनेबद्दल। हॅलो। सोनाबाई धारसू राठोड। हा, इंदू सामती। हा, सोनाबाई दासू राठोड, इंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, वा, वा। हा, वा। हा। कारण सपोर्ट करेरो। हा, नी। कारण गोरमाटी युट्यूब चॅनल छ नी। वा, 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 वा। हा, वा। हा, रे। जना सेवा भायान हाक मारे। अरे वा। आणि सेवा भाया आयेच वाळो छ। आये वाळो छ, आये वाळो। पण मने भावेती बोलावं लागत। अरे वा। हो ना? हा, मने भावेती बोलावं। जन मार दादी गीत लिदी। वा। जे छेचा चार वेदेमा, हा। उ छ मार दादीर गिदेमा। हा, छ रे छ। जे छेचा पुस्तकेमा, वा, वा। उ छ मार दादीर मस्तकेमा। वा रे वा, वा रे वा। जन मार दादी गिदेम केलागी, गिदेमा। हा वा। हा वा। वा। काई केलाग मालम? हा, काई केलाग? वा। सेवा भाया बोले आभाळ करताच। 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 हा, सेवा भाया बोले आभाळ करताच। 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 बोले वीज कडकच। अरे गोरू रवी माळी। हो, हो। अरे, काही माईक करू जी, बंद करू आणि काही। एकणाच करतो, सेटिंग एकणाच करू। आणि डिस्मोड हेवच नाही। आवडी मशीन भारी तर माईक बंद करू दे, काही काय करू। हा, हॅलो। ये बॉक्स दूसरा का कोनी चाल रहा? एकच चाल रहा। हॅलो। अरे भ्या, एकळा करना कनो, तू हातच मत घाल। आपण बॉक्स एवढी मेलोनी आहे, घम मेलोन जरा। हा, घम मेलतो पण एकणा। हो नाही। हा। हो, तोडना किस रे? Hello. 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 काई केलागो? हा। सेवा भाया बोले आभाळ गरजच। अरे वा। मार दादी केलागी। केला, केला। सेवा भाया बोले आभाळ गरजच। जगदंबा बोले वीज कडकच। मार गोरूर बीमारी होटो सरकच। मार गोरूर बीमारी होटो सरकच। अरे वा, अरे वा। पण सरकणूच लागच। हावने। मग का केरोच? वा। मार दादी दुसरी ओळीम केलागी। हा, केलागी। जेता भाया बोले आभाळ गरजच। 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 सामका बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। माहुरे वाळे बोले आभाळ गरजच। माहुरे वाळे बोले आभाळ गरजच। माहुरे वाळ बोले आभाळ गरजच। माहुरे वाळ बोले आभाळ गरजच। अनुसया बोले वीज कडकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। अरे गोरूर बीमारी होटो सरकच। ए अनुसया बोले वीज कडकच। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। हा, हा, हा। मारे गोरूर बीमारी होटो सरकच। मग केलागो नी? हा। सेवा भाया बोले तो आभाळ गरज। हा, गरजच, गरज। पण भजेवाळो लागच। लागच, लागच। हो ना? भजेवाळो लागच। भजेवाळो लागच। हा बा। आपण जर मने भावेती भजे, बरे बा। तो आभाळ काही हावने। पाणी पडच। पडच, पडच। पण हो ना? भजणो लागच। भजणो लागच। हा बा। नाहीतर काही करत मालम। वा। पावशेरी खपका दाचा। वा, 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 वा। दसे दसे। हावने। पावशेरी खपका दाचा। बरे वा। आणि सेवा भायान हाक माराचा। हा बा, हा बा। सेवा भायान हाक माराचा। आजो। हा बा। आजो रे भाया पवराती। वा, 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 वा। धोळ कुकडी खाय नाही। हा, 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 हा। कोण? आजो। वा। आजो रे जेठा उमरीती। हा वा। देशी खपका नाही। कोनी, कोनी। हाय नाही। हा, हा। भजावाळो लागच। वा रे वा। कारण बापू चेले गो। वा। जेन आज 11 दन वेगे। वेगे। 11 दन वेगे। हा वा। आजेरो नामदान। वा रे वा। बापू नामेरो सवार अन्नदान छ। वा, वा, वा। कारण ज्याचे खावावे मीठ, हा, त्याचे काम करावे नीट। कारण हा। हे बापूर बेटी बेटा ढळाळ रोवच। वा रे वा। बापून ध्यान करन रोवच। हा, खरंच, खरंच। मग का केरो छु? वा। देख तारो फटू मने मझुरिया। ए बेटी बेटा बाबू बढिया। देख तारो फटू मने मझुरिया। देख तारो फटू मने मझुरिया। भाई। ए बेटी बेटा बाबू बढिया। ए राती बोते बाबू फोटो भरिया। देख तारो फटू मने मझुरिया। हा, बेटी बेटा मा बापू होटो फरिया। नाती पोते मा बापू होटो फरिया। का केरो छु? अरे वा। वनवासी वेगे बापू बाल बच्चा तार। ए, तारे बिना घरे माई लाग हुर हुर। हा, हर दाव बोली हमारो करिया। ए बेटी बेटा मा बापू होटो फरिया। हा, हा। देख तारो फटू मने मधुरिया। देख तारो फटू मने मधुरिया। ए बेटी बेटा मा बापू होटो फरिया। अरे भाई वा। ए राती बोते मा बापू। ए। भजनेबद्दल मनीषाबाई चिमाजी राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद। सकुबाई वसंत राठोड, राहणार हनुमंतवाडी, हा, इंदू सामती 51 रुपया। बाबू, हॅलो। बाबू दासू राठोड, हा, इंदू सामती 21 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। आजी कोई देरीच काई? हा, हा, दच, दच। कोण यार, ध्यान काढून लागत नाही रे। ला धुंडन ला। हा, लक्ष्मी चली हो। वा। लक्ष्मी को काय छोडेन जमी। अरे वा। हा, वा। काई केला मालम? हा। देख तारो फोटो मनेम झुरिया। बेटी बेटाम बापू होटो फरिया। बेटी बेटाम बापू होटो फरिया। हा वा। मग काय केरोच? वा। हा, आपण लाखेती पिसा खर्च किदे। अरे वा। करोडेती पिसा खर्च किदे। हा, किदे तो। होटो आयवाळो छे। आयवाळो छेनी। हा। वा। ये भजनेबद्दल जाऊ काई? दयाळी। नामदेव चव्हाण। हा, इंदू सामती। हा, ये बापूर भेन। इंदू सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथोसाथ वामन दासू राठोड। इंदू सामती 21 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा। सीताबाई राजू चव्हाण, इंदू सामती 51 रुपया। दासू नामदेव। हा, इंदू सामती 21 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। इंदू साथोसाथ रामराव ज्ञानबा राठोड। हा, इंदू सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। ला बापू, ला। डिगरा मारा। एकना डिगरा बरं, म्हणजे टेन्शन रहीनी। मारा डिगरा होटो बसे गो। संतोष चव्हाण, तुळजापूर। हा, इंदू सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। देरीची काई? हा, पण गोकरीची कसे ना? हा, दच वो लिस्ट दच, तू डिगरा होटो। मधुकर दगडू पवार, इंदू सामती 101 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। हा, तू मग गेला कोणी? वा। हो। तू मग लगन देतो नी, एकना डिस्टर्ब रोच। हा, वा। तू डिगरा ना तो हमें नाही आवळा एवढी पच। हा? हम से डिगरा होता आवडी। कोणी लखन देतो मग बादे मग एकना जात छु। हा। हा वा। मग केला कोणी मग? वा। आपण लाखेती पिसा खर्च किदे। बरे वा। करोडेती पिसा खर्च किदे। हा बरे। होटो आयवाळो छे इता। छेनी, छेनी, मग का केरोच? वा। चल मग एकना मळस। बार बार मळेनी। बार बार मळेनी। हा वा। बार बार मळेनी, मळेनी। हा। वा। कोई कोई कचा सात जलम मळच। बरे वा। कतरा जलम? सात जलम। यार मळते ये, मग कोणी केरो मळेनी? मळिये, मळिये। हा? हा, मळते बी ये। मळते ये, मन काही मालम छे अतरा। हा वा। हा वा। मग म्हणजे बारक्यासो महाराज छुनी। वा, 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 वा। हा। हा वा। मन काय अतरा मालम छे। छेनी, छेनी। मळते ही। मळते बी ये। सात जलम मळते ही। हावनी, हावनी। भेन बापू। हा वा। तोन तार लारे जलमेरो काही ध्यान आवच काही? आवच नी। हा? ध्यान आवच लारे जलमेर बापून। काय? ध्यान आवच। येंड हेगो काय तू? हा, आवच, आवच। काय ध्यान आवच? जुनो प्रेम। हे। हा, वा। काय मत करे। काय आवळस पण ध्यान। आये नी नी। वा। पण फायदो कायचा जन्म मळन? बरे वा। पण मळते ये। हा वा। पण अतरा विचार करन चाले रो। वा। जन्म एकना मळच। बरे वा। मग का केरो छू? हा वा। तारी बेटी रो बापू तुटो आधार। कर विचार मनेमा सुरू कर। हा, लोक गोळा वेगे तार नामे परिया। ए बेटी बेटामा बापू होटो परिया। एक तारो भाटो मारे मजुरिया। एक तारो भाटो मारे मजुरिया। ए बेटी बेटामा बापू होटो परिया। हाय बा। ए राती बोधेमा बापू होटो परिया। बाबू प्रभू राठोड औसा। हा, इंदू सामती 51 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। कारण केदुच मा। वा। आचे माल रेन चले जाओ। हा, चले जाओ। जन्म बार बार मळेनी, एकना मळच, आचे माल रेन चले जाओ। बरे वा। बापू चले गो। बरे वा। काही मोठवा छेचा। हा वा। बापू चले गो, वर लार लार आपण जायवाळ। जायवाळचा, जायवाळचा। मग का केरोच? हा वा। एक दन आयेचा। बरे वा। एक दन जाणू लागच। जाणो, जाणो। का की माया सेर लार। बरे वा। माया सेर लारच। सेर लारच। हा, फक्त तूच न कामोची आप। हा वा। हा। सेर लार मायाच। हा, सध्या तार लार छे महाराज। हा वा नी? हा वा। फक्त मग एकलो न कामोच। बरे वा। हा। काही केला गो? हा। छेना जाणू लागच। हा वा, हा वा। हाई माया आस। बरे वा। येन तोडे तरी तुटेवाळ छे। छेनी, छेनी। येन छोडे तरी। हा, छुटेवाळ छे। कारण आचे माल रेन चले जारो। बरे वा। हा। हा वा। मग का केरो छू? हा वा। हरा तोडू तो तुटेनी। ए मायारो बांधेला, तोडो तो तुटेनी, मायारो बांधेला। तोडू तो तुटेनी। मायारो बंधन। छोडू तो छुटेनी। अरे मायारो बंधन। अरे तोडू तो तुटेनी। मायारो बांधेला, तोडो तो तुटेनी, मायारो बांधेला। हे आचे आचे ना माया वेडाई। भाई। वा भाई वा। हाई माया भारी खराब। अरे, हो रे। छोड़ दो तूटे माया रो बांधे रे। छोड़ दो तूटे माया रो बांधे रे। आचे आचे माया घेराईच। हा वा, हा वा। ई भलिकानी देशेर राष्ट्रपती रेचा, देशेर पंतप्रधान रेचा। बरे बा। ओन माया लेगीच। हा, लेगी, लेगी। कोना? हा, लेगी। आचे आचेन घेरीच। हा बा। मग काय केरो छू? हा बा। रावळेन घेरी माया, कंसेन घेरी। ए बोल भाई बोल। हा, हा। रावळे सरी केरो दिवो बलाई। वा भाई वा। ई माया भारी चोटीच। अरे, हो, अरे। तो तूटे माया रो बांधे रे, हो, तो तूटे माया रो बांधे रे। अब तमज विचार करो। वा। अब रावण काय बारके मनक्या तो काय? कोनी, कोनी, कोनी। रावण। खूप मोठो मनक्या तो। अरे सोनेर लंका येती गजबर कर। वा, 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 वा। सोनेर लंका। सोनेर लंका। 10 मुंडीरो रावण। 10 मुंडीरो रावण। मन तो एक प्रश्न पडच महाराज। हा? 10 मुंडी रावण वेतो कच? हाव, वेतो नी। हाव। हाव। ओर याडीन पिदोच विये कु कूचू म। काय? ओर याडीन पिदोच विये कु। गच बेस रे। 10 मुंडीरो रावण। मार खरा दिस रे। वेतो कच आपणेन माहित छे। हा, वेतो। हाव। खर वात छ। 10 मुंडीरो रावण। वा, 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 जेर क सोनेर लंका। हा बा। ओन माया घेरी। घेरी, घेरी। आपण कायचा? हा बनी। चिलटाण्या मसाळा का? हा बा, हा बा। काय करत मला? बरे बा। पावसारी खपका करत। वा। जिमेर तीम घोंडी लगादच। हा, लगादच। कॉलर ऊपर करनाकच। बरे बा। आणि तांडे माई फरस। हा बा, हा बा। ए। हा, हा, हा। लार पडीस महाराज। हा, पडून रे। हा, म्हणजे खरंच नी स्टाईल ती। हा, परती भाटा। पण मालम जेवढी लोक म्हणजे निर्व्यसनी लोक। हा बने, हा बने। अतरा मन मालम। वा। हा वा। बरे बा। काय हुशेती करत मांदाव। हा वा। पावसारी खपका दच ना हा वा। ए। ए। मार सरीको वागत तांडे। हा, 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 हा। वागत छे कोई। हा, हा। आणि ये। ये। ये नायक, कारभारी, हा, हा। पोलीस, पटल्या। वा, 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 वा। ये। बरे बा। ये तो मार खिसेम छे ना रे, ये। खिसो फाट जाय महाराज रे द। हाव रे, हाव। चेक ऍक्टिंग जमच तोन महाराज। काय? ऍक्टिंग जमरीच मको। कोनी रे, खरं मग देख मेलो छू नी रे। हा बा। झुकेलो छू मग। बरे बा, बरे बा। हाव। हा। अतरा हुशेती कच। हाव नी। काही फायदो छेई। हाव। बोला ना कच। बरे बा। अधिक माया केन घेरी? हा, केन। ब्रह्मेन घेरी माया, विष्णून घेरी। आचे आचेरो दिवो वलाई। आई माया भारी खराब। अरे हो, तू तो तोड़े नी माया रो बांधे रे, तू तो तोड़े नी माया रो बांधे रे। करन केरो छू आचे माल रेन चले जाओ। अतरा जोरेन धास मत तू। हा? डोकरा टांग तोडीस। को काय? कशी ढोलकी वजारोच बिचारो। मार दादाच रे। हा, तार दादाच पण टांगिंग तोडी दमेन धास। हा, मार पडगो तरी काय एवढंच मांदा। हा बा। मार वजन तरी कतरा को? हा बा, 25 किलो महाराज तू। काय? 25 किलो रो। अतरा बी कमी कच काय? अरे आबाला वजन किती जाणता रो? हा, काय एवढं मार वजन येते? हा बा। हा, करन केरो छू आचे माल रेन चले जाओ। बा। बापू चले गो। बरे बा। बापू चले गो। हा, चले गो, पण चले गो। कलम वस लगायो। हा, लगायो, लगायो। एक नंबरेर कलम लगायो। बरे बा। आस कलम लगायो। हा बा। चार कलमे लगान चले गो। बरे बा। जलम जलम खुटेनी। हा, खुटेनी। कलम लगाव लागत। हावनी, हावनी। याडियो। हा। कलम लगाव, कलम। लगाव। हा। मारी याडी कलम लगाई। हा, लगाई, लगाई। मारी याडी? हा, कलम लगाई। काय गोरो पान काढी? वा, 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 वा। मारी याडी कलम। गोरो पान काढी। हा। हा बा। अतरा आचो माल कलम लगाई। बरे बा। गोरो पान काढी। हा बा। मार नानी कलम लगाई। हा, लगाई, लगाई। मार मामा तयार हियो। तार मामा तयार हियो महाराज। देखो मार मामा। देखो, देखो। काय आचो माल। काय नाक छ तार मामार। काय? गोल चिटुंग। काय? तार मामार नाक। हे। हा बा। आचो माल तो छनी बा। वा, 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 वा। हा। तार नानीर कमाल छ महाराज, कनाज घडी ओर नाकेन। म्हणजे? हावनी। बकळदन लागे, गोटीर नाही नाक छ। कलम लगाव लागत। हा बा। मग काय केरोच? हा बरे। कलम लगाव लागत। हा, लगाव लागत। आज कलम लगाय रो। हावनी। जलम जलम न खुटी। हा, न खुटीच आहे। जलम जलम। हा, न खुटीच आहे। मग काय केरो छू? वा। झाड लगाव करो झाड न कलम। ए! झाड लगाव करो झाड न कलम, खुटा कोनी रे, खुटा कोनी रे सजन भिया जलम जलम। भाई वा, भाई वा, भाई वा। खुटा कोनी रे सजन भिया जलम जलम। ए, झाड लगाव करो झाड न कलम। ए, झाड लगाव करो झाड न कलम। झाड लगाव करो झाड न कलम। खुटा कोनी रे, खुटा कोनी रे सजन भिया जलम जलम। अरे भाई वा। खुटा कोनी रे सजन भिया जलम जलम। झाड झाड लगाव करो झाडेन कलम। वा, वा, वा। झाड लगाव करो झाडेन कलम, खुट कोनी रे। खुट कोनी रे सजन भिया जलम जलम। जलम जलम न खुटेन चाय। हवनी, हवनी। वच कलम लगावना। हा, वच लगाव। कलम कोण लगायो? हा, कोण? झाड कोण लगायो? वा, वा, वा। भीमा नायक एक झाड लगायो। गोरूमाई सेवालाल जलमेन लायो। हा, नाम वेगो रे वोरो जलम जलम। ए झाड लगाव करो झाडेन कलम। अरे भाई। झाड लगाव करो झाडेन कलम। खुट कोनी रे, खुट कोनी रे सजन भिया जलम जलम। भाई वा, भाई वा, भाई वा। खुट कोनी रे सजन भिया जलम जलम। भीमा नायक एक झाड लगायो। वा, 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 वा। याडियो। हा, वा। तमेन केदू छु मा। वा। दिसारी बी कोनी रे ती। हा, दिसारी, दिसारी। हा। हा, बा। तमेन केदू छु मा। हा, महाराज, दिसारो, महाराजेर चष्मा घरे गोस। हा? चष्मा। केरो? महाराजेरो। काय लबाड बोलीस महाराज। अब हमेन टाळसार दिकारो, तोन दिकारो कोनी जेती केरो। आमा हेट जुनी रे, वतरा उचेर काय दिसावळोच। हा, बा। हा। ये भजनेबद्दल, हा, शिवाजी प्रभू राठोड 21 रुपया, गुनाबाई राम जाधव ताजपूर 101 रुपया, लक्ष्मण तुकाराम राठोड, काय जी? खरोळा। हा, इंदू सामती 51 रुपया, लालासाहेब जाधव, फतू नाईक तांडा, हा, जानवळ, इंदू सामती 21 रुपया, काय जी? शांताबाई धनू राठोड इंदू सामती 21 रुपया, माणिक सोमला चव्हाण, हाके तांडा इंदू सामती 51 रुपया, बारुकाबाई माणिक चव्हाण, हाके तांडा इंदू सामती 51 रुपया, हा, कमलाबाई गोविंद चव्हाण, नाईक नगर इंदू सामती 21 रुपया, राम नामदेव राठोड, औसा इंदू सामती 51 रुपया, प्रभू सोमला राठोड इंदू सामती 21 रुपया, सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। शिलाबाई उत्तम राठोड इंदू सामती 51 रुपया, हा, इंदू साथोसाथ प्रेमदास तुकाराम राठोड 51 रुपया, सुभाष रामजी राठोड 51 रुपया, विमलबाई रुपला चव्हाण 21 रुपया, परसराम जाधव हाके तांडा इंदू सामती 51 रुपया, मेनका संतोष जाधव हाके तांडा इंदू सामती 51 रुपया, बंडू रूपा राठोड हाके तांडा इंदू सामती 51 रुपया, राजेंद्र मुन्ना आडे इंदू सामती 51 रुपया, कांताबाई राजेंद्र आडे इंदू सामती 51 रुपया, पारुबाई प्रभू राठोड 51 रुपया, मुक्ताबाई देवीदास चव्हाण, हा, इंदू सामती 11 रुपया, सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। म केलागो नी। वा, वा, वा। सेवा भाया अतरा आसानीती कोनी हुयो। अरे वा। सेवा भाया। हा वा। अतरा आसानीती कोनी हुयो। कोनी हुयो, कोनी हुयो। जन भीमा नायक धर्मणी याडी जप तप किदे। वा। देवेर नाम लिदे। अरे वा। जन सेवा भाया हुयो। हवनी, हवनी। जन धर्मणी याडी। महाराज, आबाल फरक कळो जसे को। काई? आबाल फरक कळो मन। कशारो? हा, भजन चालू जन बोल रेच मन क्या? हा। अन पिसा काई केरचा? हा। जन बकळ ध्यान लगाडन सांभळरेच, आपलो नाम आवच कोनी। कोनी रे? कसे असं काय गरज छे तो? हाव। अरे, आब न दिने तरी न दिने। वा। मन वाट लगा तो ना खिसेम घाल दच। हा, घाल दच, मन मालम छ नी शे। वा। हा। हाव रे। म केलागो नी। वा। जना धर्मणी याडी झाडन काटतो देवेर नाम लेवा। हा, ल, ल, ल। बाटी काटतो देवेर नाम ल। देवेर नाम लेवा। वा। जन सेवा भाया हुयो। हाव। अब कत देवेर नाम लेवा। हा, हा, हा। मुंडो सुकावच बापू। हावनी, हावनी। मुंडो, मुंडो। मुंडो सुकावच। मार याडी काई करे मालम? वा, वा, वा। आचो माल आटो वसळ नाकी। हा, वा। आटो वसळ नाकी। अरे वा। तवा चुलीप मेल दिये। मेल दे, मेल दे। तवान गरम हे दिये। गरम हे दच महाराज। तवा गरम हेगो। हा, वा। तवा रेकडीती बेसिये। अरे वा। हा? हा, वा। आणि मुंडे माई आतरी तमाकू भरिये। हा, वा, हा, वा। मुंडे माई? आतरी तमाकू भरच। आतरी तमाकू भरिये। वा। म्हणजे तमारी एवढी कोनी करो, हमारी एवढी वात। हा, वा, हा, वा। हा, तमे रीस मत आयो तो। हा, बनी। हा, आतरी भरी तमाकू मुंडे माई भरलिये। अरे वा। तवान गरम हे दिये। वे दे, वे दे। तवा रेकडीती बेस जाय। हा, वा। आणि तवार उचेन थुकी। हा, वा, हा, वा। वा। जन वो तो तवा पर एक दी बूंद परत छ नी। हा, बनी, हा, बनी। जन तवा वाज चिरी री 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 री। हा, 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 हा। वा। काई सेवा भाया वाळो छ। खर वात छ केरे छेटी ती। हा? खर वात छ। आपण काय खोट केरो छु काई? हा, बनी, हा, बनी। हा, मन मालम, तमारा खाई हमारे एवढी वाते करछा। आमा समोरी वाते छ। हा, हो। हा, बनी। अम तमारे एवढी केऊ नी बी। कोनी, कोनी, कोनी। कशन मातेम धूड घालतो बेटो। केस है मत। हा, बनी। अन हमारे भरोसे बोले से मत। म्हणजे? हमारे भरोसे बोले से मत। तारेच भरोसे चालेत। या। हा, व। तमेन एक वात केदू, हात जोडन केदूच। हा, बनी। मार मुंडे माईती जर एखादी गलत शब्द आवगो, हा, व। तो मन काही मत को। हा, मन ओन काय मत को, फक्त काय केजो ढोलक्या वाळेन को। के ना? सहन करे सरी कोच। हा। हा, वा। कलम लगाव लागत। अरे वा। कलम कोण लगाई? हा, वा। याडी जिजाऊ एक झाड लगाई। वीर शिवाजीन जलमेन लाई। हमारे गोरे वोरे जलम जलम। ए झाड लगाओ करो झाडेन कलम। भाई। झाड लगाओ करो झाडेन याडी जिजाऊ एक झाड लगाई। वा। वीर शिवाजीन जन्मेन लाई। हा, लाई रे, लाई, लाई। कुण लगाई? हा बा। जना जिजा माता झाड लगाई। हा, लगाई, लगाई। जिजा माता झाड लगाई। अरे वा। जना ओर पेट छत्रपती शिवाजी महाराज जन्मेन आयो। वा, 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 वा। आचे आचे बादशार मुंडी काटन चलेगो। हावनी, हावनी। वसो बेटा मांगो नी। हा, मांगो, मांगो। नाहीतर मारी याडी बेटा मांग। अरे वा। पांड्या। अब काई शिवाजी छे काई महाराज? हा? घणे शिवाजी तांडे तांडे। चारी वडी ओच फररेच रे। हावनी, हावनी। मस्त लांबी लांबी दाढी तारण्या। वा। तू शिवाजी दिसारोच। अरे हाव, कशी फुटगी देवेर नामेती। तोन तो एकही निकळे नी। के ना? मारकनती उसना लेस तू। अरे फुटरीच रे, एक हा बा। निकळरीच। हा बा। हा, हा। मारकनती उसना लेजो। हा, असे तो बकम शिवाजी फररेच। हावनी। शिवाजी असे फररे पण पूर्ण टुकारच छे। बरे वा। वो शिवाजी सरी गुण छे ता। हावनी, हावनी। हा बा। वा। कलम लगावं लागेल। अरे वा। अधिक झाड कोण लगाए? हा, कोण? होनी याडी फुलसिंग बाग लगाए। नाईक साहेबेन जलमेन लाए। हा, कीरती वेगी र ओर जलम जलम। ए झाड लगाओ करो झाड लगाओ। भाई। झाड लगाओ करो झाड लगाओ। फुटा कोनी रे, फुटा कोनी रे, सदन भिया जलम जलम। फुटा कोनी रे, सदन भिया जलम जलम। होनी याडी फुलसिंग बाग लगाए। वा, वा। वसंत नाईकेन जन्मेन लाए। हा, वा। कोण लगाए? हा। होनी याडी फुलसिंग नाईक बाग लगाए। हा, लगाए, लगाए। असो बाग लगाए। वा, वा। जनो बागे माई नाईक साहेब नामेरो झाड तयार यो। वा रे वा। असो झाड तयार यो। हावनी। 11.5 वरस मुख्यमंत्री पदे बेन चलेगो। वा रे वा, वा रे वा। हावा। हावा। 11.5 वरस। हावनी। कतरा वरस? 11.5। कोई रेकॉर्ड तोडे कोनी। आणि येती अंको ये वाळो छेनी। कोई तोडे वाळो छे। हावा। हावा। वा। हावा मानता। म काय केरो छु? हावा। 11.5 वर्ष काय कमीच काय? हा, कमीच। अब आळा याडा वर्षे मा जिमेर ती बेजारे। बेजारे, बेजारे। एवढी रोडी, एवढी रोडी। हावा। हावा नाही? हावा। पण 11.5 वर्ष मुख्यमंत्री वेन छे। अरे वा, अरे वा। हा। हावा। वसे बेटा डबल डबल लाभेनी। लाभेनी, लाभेनी। कारण केरो छु, कलम लगान चले जाओ। हावा। याडियो। हा। काय यो मालम छ? हा बरे। नाईक साहेब बीए करतानी वकील वेगो। हा, वेगो, वेगो। नाईक साहेब। हा बा। बीए करतानी वकील वेगो। वेगो। कुछ देर माई कोनी तो सारी महाराष्ट्र माई नाम गाजो नाम। वा रे वा। सारी महाराष्ट्र माई? हा, नाम गाजो। काय गाजो मालम? हा बा। सारी महाराष्ट्र मा ओरो नाम गाजगो। गोर मामीरो छोरा वकील वेगो। सारी महाराष्ट्र मा ओरो नाम गाजगो। सारी महाराष्ट्र मा ओरो नाम गाजगो। गोर मामीरो छोरा वकील वेगो। गोर मामीरो छोरा वकील वेगो। सारी महाराष्ट्र मा ओरो नाम गाजगो। गोर माटीरो छोरा वकील वेगो। गोर माटीरो छोरा वकील। हा बा। पेले गोरमाटीन वकील काय मान? काय माहित, काय माहित? डुंगर खोळाम रेवाळो गोरमाटी। हावनी। लादरी लागे वाळो। हा, गोरमाटी। वन वकील काय मालम? काय मालम? पण नाईक साहेब मेहनत किदो मेहनत। हा। मेहनत करतानी वकील यो। हा, वेगो, वेगो। पण वकील वेतानी काय यो? हा, काय? वकील वेतानी आयो घरेन। नायक रे कना। नायक रे दिले बचन गो। गोर माटीरो छोरा वकील वेगो। सारी महाराष्ट्र मा ओरो नाम गाजगो। सारी महाराष्ट्र मा ओरो नाम गाजगो। गोर माटीरो छोरा वकील वेगो। गोर माटीरो छोरा वकील वेगो। ए, आनंद वेगो वर याडी बापेन। आनंदेर आसू ओरे नेळुमा। हा, याडी बापेरो मोटो नाम कमागो। गोर माटीरो छोरा वकील वेगो। सारी महाराष्ट्र मा ओरो नाम गाजगो। सारी महाराष्ट्र मा ओरो नाम गाजगो। गोर माटीरो छोरा वकील वेगो। गोर माटीरो छोरा वकील वेगो। कारण टाइमेर बंधन छ, लार महाराज पण रेगेच। हा। अतरा बोलतो कार्यक्रम पूर्णविराम दूचू। आजो नी दया भजनेमा। आजो रे भायो भाया। बोलो। भायो की। हा, हा। तारे नामेरी तुकारा। खंडेरी। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।